राम राम जी सारे भाण भाइयां ने। आज थारी बेबे का जी कर गया था सूट सिमण का, तो फिर के था, खुलवा लिया माँ का संदूक और कढ़वा लिया यो पीला पीला डिजाइनर सूट। इब के था, तैयारी शुरू कर दी थी इसने काटण की, मदद करवाई मेरी माँ ने गेल्यां लाग के ने। देख लो तम। हाँ, टेढ़ा पकड़ फोन। हाँ, मेरा मुंह ना दिखे। नहीं भाई, आज म्हारी श्वेता का आ गई है सूट सिलण की ध्यान में। कदे कदे आया करे इसके। इसने कटिंग कर दी शुरू। प्लाजो तो दिया काट, इब या काटेगी सूट। सिलाई कै दिन में पूरी करेगी इसका बेरा कोनी। मेरे तो सिमा कोनी, आप आपके तो सिमी ले है। और वो भी मम्मी की मदद के बिना वो भी पूरे नहीं होने। हाँ, वो भी नहीं पूरे हो। फिर मन्ने नू कहेगी, "पैसे बना दे माँ, एक तुरपाई कर दे माँ।" सारे काम करने आओ, ठगणी इतनी है, करके राजी कोनी किमे भी। फुल सपोर्ट है गाइस, मम्मी का फुल सपोर्ट। और भाई जमा सिंपल सूट सिमूंगी और थारे ती इतनी मज़ेदार बात बताऊंगी, वीडियो ने जमा लास्ट तक देखियो। नू ना सोचो तम सिलाई की क्लास चल रही है, तो थारी बेबे का कति रोज का काम है। एक आध दिन जी मैं जो उस दिन तो सूट है के मैं काट ही दिया करूँ। फर्क इतना है कि मेरी वाली बात सच्ची है, मैं एक दिन काट तो दूँ हूँ, लेकिन उस दिन मेरे पास सिमै नहीं सिमण में। मैं के बेरा हफ्ता भी काट दूँ, के बेरा मैं 2 दिन में भी सिम दूँ, हर बेरा पट्टे मैं एक दिन में भी तैयार कर दूँ हूँ। सारी बना है मूड की बात। तो इसे के साथ भाई मैंने तैयारी कर दी थी, काट कूट के जमा जचा जचू के सुथरी ढाल। मैंने सबसे पहले काटा था प्लाजो, और प्लाजो सिलण की तैयारी कर ली थी। मैंने बेरा पट्टा भाई मैं तो मोटी भी बहुत घणी हो रही हूँ, तो मैंने सिम्या था ट्राउजर ना कि प्लाजो पैंट, तो मैंने इसमें डालना था सारा में इलास्टिक। तो मैंने टेप नाप के भाई मेरा पेट का बाहर का और मैंने काट लिया था यो जमा परफेक्ट तरीका तै। भाई तम भी काटो तो थोड़ा ध्यान तै काटियो, जिसने काटण में तमने गड़बड़ कर दी ना तो कसम तै खा के कहूँ पूरे ट्राउजर की इसी तिसी हो जाएगी, क्योंकि फिर पहरण में नहीं आओगा अगर ये लूज या टाइट हो गया तो। तो मैंने इसे के साथ ये पूरा कर दिया था तैयार। भाई प्लाजो में मुश्किल तो मेरा रह रहा था कुछ 15 मिनट का काम भी कोन रह रहा था, यो सारा में तो आधा घंटा लगा ट्राउजर में, लेकिन ऊपर का इलास्टिक डालण में इसमें थोड़ा टाइम लग जे है। यो काट तो लिया था, लेकिन सब तै घणी दिक्कत आई थी इसने डालण में, मेरे पे यो कदे डल्या नहीं करा ढंग तै। लेकिन मैं सेफ्टी पिन ठा लाई थी इसने घालण खातर। फिर के था, धोरे तो मेरी मम्मी बैठी थी, मैंने पकड़ा दिया मेरी मम्मी ती, मेरी मम्मी ने दिया घाल अर गेले लेके लगवा दिया टाका। बस नीचे नीचे का लगाना रह गया था, बाद में कर दिया था मैंने वो पूरा। लेकिन मैंने जो चाह के देखा, जब मेरा सूत सा नहीं आया गया, थोड़ा घाटे सूत आया, तो मैं सोचा इसने दोबारा खोल दूँ। फिर मैंने सोचा नहीं, इतनी मेहनत तो मैं कदे नहीं कर सकती, तो मैंने इसमें थोड़े और चेंजमेंट करे, थोड़ा नू लगे कि ठीक सा है। लेकिन फिर म्हारी मशीन की इसी तिसी होगी थी, जो मैंने तागे खींच खींच के कुर्ता सिलण चली थी, लेकिन तब तक मन्ने आ गई थी नींद, क्योंकि खाना खाया था। फिर मैंने अच्छी सी झपकी ली नींद की दोपहर। फिर शाम का हो गया था टाइम कुछ 3:30 के अराउंड, और अब मैं मशीन पे बैठी हूँ, अब मैं कुर्ता तैयार करूँगी। फिर भाई नू ये बकवास करते करते बज गए थे 4। और के काम कुम तो आप ही ने करना नहीं होंदा, और करना तो सारा मम्मी ने हो है, लेकिन कोई बात नहीं। मेरी मम्मी ने फेंक के मारा डायलॉग मेरे ऊपर कि आज के बनाओगे खाना में। मैंने भी कह दिया हलवा और साथ में बनाऊंगी सुक्की सब्जी। पहले मन्ने मेरा पीला सूट तो तैयार कर लेने दे। इतना में मेरी मम्मी ने चीर के दे दिया मेरे ते पपीता, और फिर खुद ने चीर लिए थे गाजर, क्योंकि सुखावेगी। तो फिर मैं लगी थी भाई सूट सिमण का, तब तो मेरी माँ ने मेरे ते दे दिया था मेरी बात का जवाब। नू बोली, "सीम ले, सीम ले, कदे तेरा सूट का रंग फीका ना पड़ जे।" और फिर के होना था भाई, मन्ने बदली सुई, क्योंकि जिस तरह मैंने बताया ट्राउजर की तो खराब माटी इसने करे दी थी। मखा नू तो काम चाले नहीं लाडले, सुई तो बदलनी ही पड़ेगी। फिर भाई मैंने ये बदली, उसमें लग गया मन्ने टेम थोड़ा ज़्यादा है, क्योंकि वो मेरा है करे कदे कदे का काम, और जब मन्ने एडजस्ट नहीं होना तो मैं हो जाऊँ कति दुखी। लेकिन मैं कोई नहीं, आज तो मैं इसने पूरा करके छोड़ूंगी, चाहे कुछ भी हो जावे। सब तै इंटरेस्टिंग बात तो या होने वाली भाई, मन्ने जो बाजू बनाने की एक्साइटमेंट हो रही थी, क्योंकि वो पहला सूट इसा था पीला, जिस खातर मैंने बनानी थी अम्ब्रेला बाजू, जो ये चल रही है ट्रेंडिंग में, लगभग 1.5-2 महीना तक घणी चल रही है, लेकिन मैंने सिमी ना थी और ना मैंने पहरा था। तो फिर मैंने कर ली थी तैयारी, मैंने मम्मी की हेल्प ली थोड़ी बहुत है, और मम्मी ने करवा दी थी सुई एडजस्ट। फिर उसके बाद मखा चलो भाई, इब सिलना है कुर्ता, तो गला तो मैंने घणखरा तैयार करे लिया था, थोड़ा बहुत रह रहा था। लेकिन उस थोड़ा रहड़ा ना छोड़ के मैं बीच में बन गई थी मिस्त्री, क्योंकि फिर भी एडजस्ट कोनी आया था, तो मन्ने दोबारा करना पड़ा। प्लास पेचकस ठाए, इनने घुमाया, मरोड़ी लाई, जमा जणू किसी का काना का लाया करा उस तरह, फिर या खोल दी थी सारी। फिर अच्छा था बदलते ही सुई साई भाई, इसमें लग गया था और भी घणा टाइम। लास्ट में बारी आ गई थी, मेरा पूरा सूट तैयार होया पाछे मेरी बाजू के ये है वे बाजू जिस खातर पूरा सूट में इतना चलत्तर होने लग रहा था। अम्ब्रेला कट बाजू भाई इनने तैयार करने में लग गया था मन्ने थोड़ा ज़्यादा टाइम, क्योंकि कपड़ा था जमा कति सरकना, लेकिन देखण में यो लगेगा बहुत सोहना। इब थारी बेबे थारा थारा मन्ने सूट पहर के दिखाओगी, किसा का लगा, किसा का नहीं। भाई, जो चाय बनाऊंगी ना, चाय पत्ती गेरूंगी, तो सूट इसा लहराओगा, जो मैं नू बाजू नू लहराऊंगी, इतनी सोहनी राली। तमने बताओ, फिटिंग किसी का आई है, तमने सुथरा लग गया है कि नहीं लग गया है? और जब बढ़िया लग गया हो, सिलाई अच्छी लगी हो, मेरी वीडियो अच्छी लगी हो, तो चैनल ने सब्सक्राइब जरूर करियो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो, मेरी वीडियो ने लाइक करियो और मेरे साथ यूं ही बने रहियो। और अगली वीडियो में तमने दिखाऊंगी एक सिंपल सा सूट का मैं इतना मेकओवर करके इतना प्यारा इतना सूट बनाऊंगी। सब तो पहले तो यो बताओ कमेंट करके भाई, तमने अच्छा लग गया कि नहीं लग गया?